जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं अभी जात हूँ टीका लगवाए, दूसरा डोज मोर बचे हे, अउ 4-5 दिन हो गए टीका लगवाहूँ कहिके देखत हूँ तो 10 झन होबे नहीं करत हे। जब तक 10 झन नहीं होही तब तक लगे नहीं टीका। तो जात हूँ मैं। अकेला जाना अच्छा नहीं लगत हे, कुछ लइका ल देखत हूँ कोई हो दुर्गा। मला लेके। का करत हस श्वेता? तैं हा? चलो, एको झन मोर संग हॉस्पिटल जाहा, हॉस्पिटल जाहा मोर संग। देही मेर के रे टीका लगवाए ल जात हूँ, चला जाहा त अकेला हूँ, अच्छा नहीं लगत हे। नहाए हे? हाँ। ते लगवा रहे? अउ दूसरइया ला? त लगत तो हे, चलन जाहा तो। मिलत नहीं है, 4-5 दिन हो गए, लगही कहिके एक पइत अउ हाँका पार रहिस हे, आजो पारिस हे। 10 झन नहीं होथे कहिके नहीं लगा रहिस ओ दिन। हाँ, तो जात हमें दूसरइया लगवाए ला। आजो हाँका परिस, जे नहीं लगवाए तेन लगवा ले हा कहिके। अब वो मेर जाके नाम ला देहे ल पड़ही तब पता चलही। का सागे दुर्गा? बंधी। चलन त नहीं जावा मम्मी लगवाए, मैं लगवा रहे तेने समय तहू मन लगवा रहे हैं। हाँ, तो हो तो 4 महीना में लगना रहिस हे, त अब हम जात हन लगवाए ला। मामी मन के अभी खेत में काम चलत हे, तभी नहीं लगवान कहत हे। चल जाबे श्वेता? चल, चल सनीता। त 1 महीना में लेट हो चुके हैं, तो खैर ओकर से कोई फर्क नहीं पड़े। ऐसे बोलिन हे सब कोई, अब पर्स में रहिस तीन, हाँ, पर्ची है, 4 महीना हो गए। अउ बैग में माढ़ेच माढ़ेच ही आग लग गए। ले धर ले रे, खोल मत ही है। पर्स उर्स नहीं रखे, बस मास्क रखे। अम्मा कहिस मास्क रख ले कहिके, हॉस्पिटल अंदर जाबे तो मास्क लगा ले कहिके। चलो जल्दी जल्दी। ये तो मामी मन तुहरे इहाँ जाती त हो जाती रे, मन जात नहीं है अभी। तो चल फिर हॉस्पिटल में जाके मिलबो। कहाँ से तैं खाना नहीं खाएच का? हाँ, मन की जाती है श्वेता। अगवा ना, पीछू पीछू आत हे, घाम में हमर मुड़ी ह तिप गे हवे। तेल लगा रही बताऊ, तिप जथे मुड़ी ह। ए दे पहुँच गए हन हमन। अउ ए वाले ब्लाउज में मस्त दे में टीका लगवात बनही, उधर ये हाथ में लगवा रहे हो जौनी में, इधर ही डेरी हाथ में। तो चल ना, तो तहूँ देखे आ जाबे भले। मन बैठबो ही मेर हन श्वेता। अब मोर बदला श्वेता लगवा दूहूँ, तभे धर के लाए हूँ एला। कैसे चलही नहीं? पिराथे। वो तो लगवाए के बाद पता चलही ना पिराही कि नहीं तेन। आ गिन हमन ए दे हॉस्पिटल। Covid vaccine centre. Wow, wow. कितना सुंदर दिखत हे वाले। हॉस्पिटल आए के बाद म पर्ची ल काउंटर म जमा कर दिए हव, अउ जमा करे के बाद पूछत हे, "तोर घर म सब कोई लग गे हे, तोर पति लग गे हे?" एक एक झन ल सब ल पूछत रहिसे। त मैं बोले हव, "मैं ही बस बचे हव, बाकी सब ल लग गे हे," कहिके। अउ श्वेता ल अपन तीर म बैठार लिए हव, अउ तीन झन के अउ जरूरत हे कहिके कहत हे, तीन झन के कमी हे, बाकी 10 झन हो जाबो, तीन झन अउ होही त। अउ सनी ह बतात हे मोला कोन कोन अउ लगवाबो कहिके कहत रहिस हे, त मैं पता करके आत हव कहिके, त मैं बोलत हव, "ठीक हे, जा," कहिके। तो सनी अभी जात हे पता करे ला। अउ मतलब पहिली से अभी जैसे कि मैं बताए हूँ कि बहुत दिन से सब लगवाए के कोशिश करत हे, लेकिन 10 झन नहीं हो पात हे, ओकर सेती नहीं लगत हे। त कई झन मन जमा करके गे अपन नाम नंबर सब ला, तो मोला फोन कर दिए हे। अउ बाकी अइसने हे, आज जात हे तो आज हो जाबो 10 झन। अउ ये सब इहाँ के स्टाफ के नाम दिए हे, मेरा लिखा हे, हॉस्पिटल बहुत अच्छा हे। नाना बली पहुँच गए। कैसे? तहूँ लगवाए ला हस का टीका? दादी भेजिस दीदी, तोर के जल्दी की। अच्छा, चल बैठ त। ये तो बुलाए हैं, मन तो हावे ने। नहीं जानत रहिस का, है ना? सनी मन हे कहिके। तोला का तकलीफ होथे, बार बार भगईच करत हस रे। भाग जा। चल अब नाना बली तै लगवा लेबे मोर बदला। श्वेता तै लगवा लेबे। नहीं लगवा, फिर आते हैं। हाँ, तो जे संग म संग देहे ला रथे, तेनो ला एक ठा टीका ओला लगथे, अउ एक ठा टीका ह मोला लगही, एक ठा तोला लगही। नहीं लगा। देख लेबे, पकड़बे नाना बली एला, हैं? तभे तो एक झन पकड़ैया लाए हव, अउ तोहू लाए हव संग म लगवाए बर। अभी इकट्ठा 10 झन तो नहीं होए हन, लेकिन हो गे हमन, पारी पारी सब आत जात हे, वो आत जात हे, तेन मन ला लगत जात हे। तो ये दे बैठ गे हे टीका लगवाए ला, लाइन लगा लिए हन। तहूँ लगवा के देख लेबे, कैसे लगथे तेन ला, देखबे। नहीं देखा, बड़े बाढ़ ताकि लगी। बड़े बाढ़बे त नहीं, तुहरो निकलही, सबके पारी पारी निकलही। मोला ना सूजी के नाम म ही बहुत डर लगथे, लेकिन का करबे, ए दरी मजबूरी हे, लगवाना बहुत ज़्यादा जरूरी हे। मजबूरी हे, बहुत ज़्यादा जरूरी हे। थोड़ा शायरी टाइप के बन गे ना, वाह, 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 वाह। तो मोला कतको कन दवाई दे ले, लेकिन सूजी मत लगाए कहिथंव, मोला ना बहुत ज़्यादा डर लगथे। लेकिन कोई बात नहीं, हिम्मत करके बैठ गे हन, लगवा लेबो सूजी। अउ भले ओइसने कहिथंव ना कि कतको कन दवाई दे देतिस कहिके, लेकिन जब तक शुरू शुरू रहिथे ना, तब तक खाथंव दवाई ल, ओकर बाद फिर बिल्कुल भी याद नहीं आवय मोला दवाई खाए के। तो कोन कोन मोरे जैसे सूजी लगवाए ल डर्राथा, मोला कमेंट करके बताहा। संगवारी हो, सेदल ठंडा लगत हे, साल हो गया है। ये निकल गा सूजी। दीदी, लगही त रोबे मत ना, मैं वो माल धरे हंव, पोछा थोड़ा सुले। महूँ ल तो आखिर लगही दीदी, बाद म। मंजाइस दीदी, भारी मंजाइस। रोवत हे दीदी ह, संगवारी हो गे थे। ए, मोर दू झन दिखत हे ना, दू झन दिखत हे, तो चार झन दिखत हे, अउ पाँच झन दिखत हे। बचाओ, बचाओ, बचाओ। चलो, हमारा गाँव अस्पताल का ये हर्बल गार्डन। चलो, जा अंदर, अंदर ले घूम का, कौन मना फूल ह मोला ना फूल जैसे दिखत हे, अउ ए पत्ता पत्ता जैसे दिखत हे संगवारी। तो कौन कहत दीदी ये? नाना बली, नाना बली जैसे दिखत हे, श्वेता, श्वेता जैसे दिखत हे। श्वेता मारिस मोला। चल, अब फुर्सत लगत हे अब मोला। दे, मस्त फूल हे इहाँ, देखबे त मोला ना इसने बहुत अच्छा दीदी। मोर मन लगथे कि मैं अपन बारी पूरा इसने गार्डने बना दंव का। गार्डन बनाबे दीदी। बारी गार्डन बना दंव का? बुखार आही त। पैरासीटामोल खा लेबे, ओमा का हे? मोर घर म हवय। देथे तो इहाँ। वैसे रखे बर महूँ रखे हँव, कोई बात नहीं, पास में है हॉस्पिटल। बुखार आही त फिर ले आबे। हाँ, वैसे मैं सुने हँव दूसरा डोज ना बुखार नहीं आय। नहीं आय। तैं चार कदम। मोला पहला में भी नहीं आ रहे बुखार, तो दूसरा है ना। का दूसरा जलन हुई चीज का? दीदी के दूसरा जनम होय, तेकरे बर नहीं पिराइसे। दूसरा जनम होय, नहीं पिराइसे। अभी हमन पहुँच गे हन अपन मितानिन मन के घर में। रे दे अम्मा बैठे हे बाहर में। अउ का रखे हव अम्मा छत में? धान हे? कब क्या है? 20 दिन। टीका लगवाए गे रहे। लग गया। हाँ, लग गया। तो चल ना, बैठ ना घर। बने महूर लगा। आज शौक से लगात हन, तो बैठा संतोष। ना, ना, खसोर ही से कब बेर के आए हो, मेर बैठे बैठे इंतजार करत रहे हो। और 10 झन होही त लगाबो कहि दिस त। 10 झन होइस त फिर लगा। मितानिन के फोन आहे। गोठिया। आन थोड़ा से त फिर जाबो। का सब्जी खाए हो? ए, बाबू खाए ल बैठे हे। नहीं, खाना खा के तो गे रहे हो। का साग खाए? मैं ह खाए रहे हूँ का जिमी कांदा। कहाँ है नाना का? चला सब कोई मोरे संग। त का होथे तो जाए के बेर ओही ढले चल दे, अभी बैठा हमर घर कती। आहा त फिर बैठे सब कोई है ना एको दिन। नहीं, अभी चाय अभी ध्यान नहीं देथन चाय वाय में। पीथन लेकिन अभी ज्यादा ये दे बैठे, ये दाऊ एक दे, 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 दे। दू दू ठो का संगवारी, दुन्नो पिलवा धरे हे दे। और हॉस्पिटल के जात ले चिंटू ह उठ गे रहिस हे, अउ सनी ह साइकिल म हमर ले जल्दी पहुंच गिस ना, त उही हर लेके आत हे चिंटू। हेलो, राजकुमारी रे, मोर बेटी राजकुमारी रे। मोर सोना बेटा राजकुमारी रे। चलो टाटा बाय बाय। बने मन खात बैठे हे बिही, अब महूँ खाहूँ बिही। त लड्डू खाथस का बेटी? तोला बिस्किट नहीं खवाए रे? अतिच रोथस तैं, हाँ, सही मा।